तो संगवारी हो, अभी हमन आए हन भूरी के मइके, मोर ससुरार, अउ हमर सारी है, अभी देख सकत हव, हमर मन बर अभी आत हन ना चाय के व्यवस्था करे बर। व्यवस्था करे बर। ताजा ताजा बिल्कुल दूध। भैंस ला भी दुहत हे। हाँ, भैंसी ला दुहत हे। अउ ये दे। एक नंबर का। अउ हमर घर के गाय है संगवारी हो, नहीं दुहाय। दुहन नहीं देवाय। अउ इतना मस्त है, एक नंबर। एक नंबर बिचारी सीधा है। हाँ, ये दे, लक्ष्मी ना है ना? एकर लक्ष्मी ना है, एकर खुशी ना है का? ये खुशी है, खुशी के मम्मी लक्ष्मी, लक्ष्मी के दूध निकालत हे नेहा। नेहा, हाँ। तो संगवारी हो, एक नंबर ये दे। इसने गाय गरवा होना चाहिए संगवारी हो, एक नंबर। हिलत डुलत नहीं है, देख सकत हो। मगर कन्नेखी देखत मोला वीडियो बनात हूँ, त इती ले ओखर से तीर में नहीं जात हूँ, हटपटा जे चमक की। जही कहिके। देखा नेहा। पड़िया ढीला थी। एक कते कन होही, 1 किलो के आसपास होही ना? नहीं। आधा किलो? हाँ, कते कन? आधा किलो, आधा किलो, आधा लगभग नहीं। 3 पाव आधा किलो। हाँ, नहीं, 1 किलो के लगभग है, 1 लीटर के आसपास है गा। हाँ, लीटर में दूध रही कर। हाँ, लीटर के आसपास है। तो आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। छोड़ो, अब ले मैं छोड़ा था। कौन कौन इसने दूध दूह डरथो अपन घर में, कमेंट करके बताओ, नहीं भूरी? हाँ।